बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। वक़ाल अल्लाहु ला तत्तखिज़ू इलाहैनि इस्नैन इन्नमा इलाहुन वाहिद फ़इय्याय फ़रहबून वलहु मा फ़िस्समावाति वल अर्दि वलहुद्दीनु वासिबा अफ़ग़ैरल्लाहि तत्तक़ून। वमा बिकुम मिन निअमतिन फ़मिनल्लाहि सुम्मा इज़ा मस्सकुमुज़्ज़ुर्रु फ़इलैहि तजअरून सुम्मा इज़ा कशफ़ अज़्ज़ुर्र अन्कुम इज़ा फ़रीक़ुम मिनहुम बिरब्बिहिम युश्रिकून। लियकफ़ुरू बिमा आतैनाहुम फ़तमत्तऊ फ़सौफ़ तअलमून वयजअलून लिमा ला यअलमून नसीबम मिम्मा रज़क़नाहुम तल्लाहि लतुसअलुन्न अम्मा कुन्तुम तफ्तरून। वयजअलून लिल्लाहिल बनाति सुब्हानहु वलहुम मा यश्तहून। वइज़ा बुश्शिर अहदुहुम बिलउन्सा ज़ल्ल वजहुहु मुस्वद्दन वहुव कज़ीम यतवारा मिनल क़ौमि मिन सूइ मा बुश्शिर बिहि अयुमसिकुहु अला हूनिन अम यदुस्सुहु फ़ित्तुराब अला साअ मा यहकुमून। लिल्लज़ीना ला युमिनून बिल आखिरति मसलुस्सौइ वलिल्लाहिल मसलुल अअला वहुवल अज़ीज़ुल हकीम। वलौ युआखिज़ुल्लाहु अन्नास बिज़ुल्मिहिम मा तरक अलैहा मिन दाब्बतिन वलाकिन युअख्खिरुहुम इला अजलिन मुसम्मा फ़इज़ा जाअ अजलुहुम ला यस्तअख़िरून साअतन वला यस्तक़दिमून। वयजअलून लिल्लाहि मा यकरहून वतसिफ़ु अल्सिनतुहुमुल कज़िब अन्न लहुमुल हुस्ना ला जरम अन्न लहुमुन नार वअन्नहुम मुफ़रतून। तल्लाहि लक़द अर्सलना इला उममिन मिन क़ब्लिक फ़ज़य्यन लहुमुश्शैतानु अअमालहुम फ़हुव वलिय्युहुमुल यौम वलहुम अज़ाबुन अलीम। वमा अंज़लना अलैकल किताब इल्ला लितुबय्यिन लहुमुल्लज़ी इख्तलफ़ू फ़ीहि वहुदन वरहमतन लिक़ौमिन युमिनून। वल्लाहु अनज़ल मिनस्समाइ माअन फ़अहया बिहिल अर्द बअद मौतिहा इन्न फ़ी ज़ालिका लआयातिन लिक़ौमिन यस्मऊन। वइन्न लकुम फ़िल अन्आमि लइब्रह नुस्क़ीकुम मिम्मा फ़ी बुतूनिहि मिन बैनि फ़र्थिन वदमिन लबनन ख़ालिसन साइग़न लिश्शारिबीन। वमिन समरातिन नख़ील वल अअनाब तत्तख़िज़ून मिन्हु सकरन वरिज़्क़न हसना इन्न फ़ी ज़ालिका लआयतन लिक़ौमिन याक़िलून। वअौहा रब्बुका इलन नहलि अन इत्तख़िज़ी मिनल जिबालि बुयूतन वमिनश्शजरि वमिम्मा यअरिशून सुम्मा कुली मिन कुल्लि समराति फ़स्लुकी सुबुल रब्बिका ज़ुलुला यख़रुजु मिन बुतूनिहा शराबुन मुख्तलिफ़ुन अलवानुहु फ़ीहि शिफ़ाउन लिन्नास इन्न फ़ी ज़ालिका लआयतन लिक़ौमिन यतफ़क्करून। वल्लाहु ख़लक़कुम सुम्मा यतवफ़्फ़ाकुम वमिनकुम मन युरद्दु इला अर्ज़लिल उमूरि लिकै ला यअलम बअद इल्मिन शैअन इन्नल्लाहा अलीमुन क़दीर। वल्लाहु फ़द्दल बअदकुम अला बअदिन फ़िर्रिज़्क़ि फ़मल्लज़ीना फ़ुद्दिलू बिरद्दि रिज़्क़िहिम अला मा मलकत अयमानुहुम फ़हुम फ़ीहि सवा अफ़बिनिअमतिल्लाहि यजहदून। वल्लाहु जअल लकुम मिन अनफुसिकुम अज़वाजन वमिनल अन्आमि अज़वाजा वल्लाहु जअल लकुम मिन अनफुसिकुम अज़वाजन वजअल लकुम मिन अज़वाजिकुम बनीन वहफ़दतन वरज़क़कुम मिनत तय्यिबात अफ़बिलबातिलि युमिनून वबिनिअमतिल्लाहि हुम यकफ़ुरून। वयअबुदून मिन दूनिल्लाहि मा ला यमलिकु लहुम रिज़्क़न मिनस समावाति वल अर्दि शैअन वला यस्ततीऊन फ़ला तज़रिबू लिल्लाहिल अम्साल इन्नल्लाहा यअलमु व अंतुम ला तअलमून। ज़रबल्लाहु मसलन अब्दन ममलूकन ला यक़दिरु अला शैइन वमन रज़क़नाहु मिन्ना रिज़क़न हसनन फ़हुव युनफ़िक़ु मिन्हु सर्रन व जहरा हल यस्तवून अल्हम्दुलिल्लाह बल अक्सरुहुम ला यअलमून। वज़रबल्लाहु मसलन रजुलैनि अहदुहुमा अबकम ला यक़दिरु अला शैइन वहुव कल्लुन अला मौलाह ऐनमा युवज्जिहहु ला यअति बिख़ैर हल यस्तवी हुव वमन यअमुरु बिलअदलि वहुव अला सिरातिन मुस्तक़ीम। वलिल्लाहि गैबुस समावाति वल अर्दि वमा अम्रुस साअति इल्ला कलम्हिल बसरि औ हुव अक़रब इन्नल्लाहा अला कुल्लि शैइन क़दीर। वल्लाहु अख़रजकुम मिन बुतूनि उम्महातिकुम ला तअलमून शैअन वजअल लकुमुस समअ वल अबसार वल अफ़इदत लअल्लकुम तशकुरून। अलम यरौ इलत तय्रि मुसख़्ख़रातिन फ़ी जव्विस समा मा युमसिकुहुन्ना इल्लल्लाह इन्न फ़ी ज़ालिका लआयातिन लिक़ौमिन युमिनून।
वल्लाहु जअल लकुम मिन बुयूतिकुम सकनन व जअल लकुम मिन जुलूदिल अनआमि बुयूतन तस्तखिफूनहा यौम ज़ानिकुम व यौम इक़ामतिकुम व मिन अस्वाफिहा व औबारिहा व अशआरिहा असासन व मताअन इला हीन वल्लाहु जअल लकुम मिम्मा खलक़ ज़िलालन व जअल लकुम मिनल जिबालि अकनानन व जअल लकुम सराबील तक़ीकुमुल हर्रा सराबील तक़ीकुम बअसकुम कज़ालिका युतिम्मु निअमतहु अलैकुम लअल्लकुम तस्लिमून फ़इन तवल्लव फ़इन्नमा अलैकल बलागुल मुबीन यअरिफून निअमतल्लाहि सुम्मा युनकिरूनहा व अक्सरुहुमुल काफ़िरून व यौम नबअसु मिन कुल्लि उम्मतिन शहीदा सुम्मा ला युअज़नु लिल्लज़ीना कफ़रू व ला हुम यस्तअतबून वइज़ा रअल लज़ीना ज़लमुल अज़ाब फ़ला युख़फ़फ़ु अन्हुम व ला हुम युनज़रून वइज़ा रअल लज़ीना अशरकू शुरकाअहुम क़ालू रब्बना हाउलाइ शुरकाउना अल्लज़ीना कुन्ना नदअू मिन दूनिक फ़अल्क़ौ इलैहिमुल क़ौला इन्नकुम लकाज़िबून व अलक़ौ इलल्लाहि यौमइज़िन अस्सलाम व ज़ल्ल अन्हुम मा कानू यफ़्तरून الذين كفروا وصدوا عن سبيل الله زدناهم عذابا فوق العذاب بما كانوا يفسدون ويوم نبعث في كل أمة شهيدا عليهم من أنفسهم وجئنا بك شهيدا على هؤلاء ونزلنا عليك الكتاب تبيانا لكل شيء وهدى ورحمة وبشرى للمسلمين إن الله يأمر بالعدل والإحسان وإيتاء ذي القربى وينهى عن الفحشاء والمنكر والبغي يعظكم لعلكم تذكرون وأوفوا بعهد الله إذا عاهدتم ولا تنقضوا الأيمان بعد توكيدها وقد جعلتم الله عليكم كفيلا إن الله يعلم ما تفعلون ولا تكونوا كالتي نقضت غزلها من بعد قوة أنكاسا تتخذون أيمانكم دخلا بينكم أن تكون أمة هي أربى من أمة إنما يبلوكم الله به ولا يبينن لكم يوم القيامة ما كنتم فيه تختلفون ولو شاء الله لجعلكم أمة واحدة ولكن يذل من يشاء ويهدي من يشاء ولا تسألن عما كنتم تعملون ولا تتخذوا أيمانكم دخلا بينكم فتزل قدم بعد ثبوتها وتذوقوا السوء بما صددتم عن سبيل الله ولكم عذاب أليم ولا تشتروا بعهد الله ثمنا قليلا إنما عند الله وخير لكم إن كنتم تعلمون ما عندكم ينفد وما عند الله باق ولنجزين الذين صبروا أجرهم بأحسن ما كانوا يعملون من عمل صالحا من ذكر أو أنثى وهو مؤمن فلنحيينه حياة طيبة ولنجزينهم أجرهم بأحسن ما كانوا يعملون فإذا قرأت القرآن فاستعذ بالله من الشيطان الرجيم إنه ليس له سلطان على الذين آمنوا وعلى ربهم يتوكلون إنما سلطانه على الذين يتولونه والذين هم به مشركون وإذا بدلنا آية مكان آية والله أعلم بما ينزل قالوا إنما أنت مفتر بل أكثرهم لا يعلمون قل نزله روح القدس من ربك بالحق ليثبت الذين آمنوا وهدى وبشرى للمسلمين ولقد نعلم أنهم يقولون إنما يعلمه بشر لسان الذي يلحدون إليه أعجمي وهذا لسان عربي مبين إن الذين لا يؤمنون بآيات الله لا يهديهم الله ولهم عذاب أليم إنما يفتري الكذب الذين لا يؤمنون بآيات الله وأولئك هم الكاذبون من كفر بالله من بعد إيمانه إلا من أكره وقلبه مطمئن بالإيمان ولكن من شرح بالكفر صدرا فعليهم غضب من الله ولهم عذاب عظيم ذلك بأنهم استحبوا الحياة الدنيا على الآخرة وأن الله لا يهدي القوم الكافرين أولئك الذين طبع الله على قلوبهم وسمعهم وأبصارهم وأولئك هم الغافلون لا جرم أنهم في الآخرة هم الخاسرون ثم إن ربك للذين هاجروا من بعد ما فتنوا ثم جاهدوا وصبروا إن ربك من بعدها لغفور رحيم يوم تأتي كل نفس تجادل عن نفسها وتوفى كل نفس ما عملت وهم لا يظلمون وضرب الله مثلا قرية كانت آمنة مطمئنة يأتيها رزقها رغدا من كل مكان فكفرت بأنعم الله فأذاق الله لباس الجوع والخوف ما كانوا يصنعون ولقد جاءهم رسول منهم فكذبوا فأخذهم العذاب وهم ظالمون فكلوا مما رزقكم الله حلالا طيبا واشكروا نعمة الله إن كنتم إياه تعبدون إنما حرم عليكم الميتة والدم ولحم الخنزير وما أهل لغير الله به فمن اضطر غير باغ ولا عاد فإن الله غفور رحيم ولا تقولوا لما تصف ألسنتكم الكذب هذا حلال وهذا حرام لتفتروا على الله الكذب إن الذين يفترون على الله الكذب لا يفلحون متاع قليل ولهم عذاب أليم وعلى الذين هادوا حرمنا ما قصصنا عليك من قبل وما ظلمناهم ولكن كانوا أنفسهم يظلمون
सुम्मा इन्न रब्बक लिल्लज़ीना अमिलुस्सूअ बिजहालतिन सुम्मा ताबू मिन बअदि ज़ालिका वअस्लहू इन्न रब्बक मिन बअदिहा लगफूरुर रहीम। इन्न इब्राहीम कान उम्मतन क़ानितन लिल्लाहि हनीफ़न वलम यकु मिनल मुश्रिकीन शाकिरन लिअनउमिहि इज्तबाहु वहदाहु इला सिरातिन मुस्तक़ीम वआतैनाहु फिद दुनिया हसनह व इन्नहु फिल आखिरति लमिनस सालिहीन। सुम्मा औहैना इलैका अन इत्तबि' मिल्लत इब्राहीम हनीफ़ा वमा कान मिनल मुश्रिकीन। इन्नमा जुइलस सब्तु अलल्लज़ीना इख्तलफ़ू फ़ीहि व इन्न रब्बक लयहकुमु बैनहुम यौमल क़ियामति फ़ीमा कानू फ़ीहि यख्तलिफ़ून। उदउ इला सबील रब्बिक बिलहिकमति वल मौइज़तिल हसनति वजादिलहुम बिल्लती हिय अहसन इन्न रब्बक हुवा अअलमु बिमन ज़ल्ला अन सबीलिहि व हुवा अअलमु बिलमुहतदीन। व इन आक़बतुम फ़आक़िबू बिमिस्लि मा उक़िबतुम बिहि व लइन सबरतुम लहुव ख़ैरुल लिस्साबिरीन। वस्बिर वमा सब्रुक इल्ला बिल्लाहि वला तहज़न अलैहिम वला तकु फ़ी ज़ैक़िम मिम्मा यमकुरून इन्नल्लाहा मअल्लज़ीना इत्तक़व वल्लज़ीना हुम मुहसिनून। दोस्तों वीडियो को ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें।